बा कि ये माई हमरे गावे बजावे के सहूर ना बा, तोहार कृपा भइल बा और तोहार आशीर्वाद मिलल बा, आज कुछ गावे बजावे के हुनर भइल बा। ई बिटिया कहत का बा नजरिया ये माई फेरिदा नजरिया। जिया जिया क्या बात है। फेरिदा नजरिया ये माई कि है माई हमरे पास तो के मनावे खातिर चढ़ावे खातिर कुछ ना बा, खाली हाथ आइल बानी, अपन थोड़ी सी कृपा बिटिया पे बरसादा, केवल श्रद्धा लेके मन में आई बानी। कहत का बा पूरी दुनिया में नाम रोशन करेला, अगर चाहेला तो रंग भी राजा बन जाई, अगर ना चाह तो राजा भी भिखारी बन जाई। यही से कुछ आस लेके तोरे पास हम आइल बानी, हमके पूरा विश्वास बा कि आज बेटी के आवा
सम्मानित बड़े भैया विनोद यादव अंधेरी की धरती से कहले बा कि ये माई हमारे पास ऐसा कोनो साज ना बा ना समाज बा जे के तोके प्रसन्न करे खातिर हम ला सकी। वैसे तू अपन अमृत की अचरा के छाव में बिटिया के रखला घूमी घूमी के बरसे जैसे घूमी घूमी के बरसे जैसे बरसे लाहो बदारिया नजरिया माई फेहरीदा नजरिया क्या बात है। अच्छा माई